कांग्रेस विधायक देवेंद्र यादव के गिरफ्तारी के विरोध म रायपुर के युवा कांग्रेस कार्यकर्ता मन ह करिन हावे धरना प्रदर्शन। मोती बाग के पास पुलिस ह ओमन ल करिस हावे गिरफ्तार। कांग्रेस विधायक देवेंद्र यादव के गिरफ्तारी के विरोध में आज रायपुर में भी युवा कांग्रेस के कार्यकर्ता मन जेल भरो आंदोलन करिन। ओमन के कहना रहिस हे कि देवेंद्र यादव ला एक युवा राजनेता के रूप में स्थापित होए से रोके बर सत्ताधारी दल के लोगन मन के इशारा में पुलिस प्रशासन डहार ले ऐसे धारा में फंसा के गिरफ्तार करे गे हे, जेखर से ओखर जमानत भी झन हो पाए। लेकिन कांग्रेस कार्यकर्ता मन संकल्प ले चुके हैं कि जब तक के देवेंद्र यादव के रिहाई नहीं होही, तब तक के कांग्रेस, युवा कांग्रेस, महिला मोर्चा सहित अलग-अलग प्रकोष्ठ के कार्यकर्ता मन लगातार धरना प्रदर्शन, विरोध प्रदर्शन, जेल भरो आंदोलन करते रही। आज गांधी मैदान में कांग्रेस के कार्यकर्ता मन इकट्ठा होकर के जब केंद्रीय जेल जाए बर बढ़िन, तो उन मन ला पुलिस डहार ले बैरिकेड लगा के रोके के प्रयास करे गिस। करीब 1 घंटा तक के पुलिस के बैरिकेड तोड़ के जब आगे जाए के कोशिश करिन, तो कार्यकर्ता मन ला पुलिस मन डहार ले बल प्रयोग करके रोके के प्रयास करे गिस। आखिरकार मोती बाग के पास में कार्यकर्ता मन ला गिरफ्तार कर ले गिस। एमा प्रदेश युवा कांग्रेस के अध्यक्ष आकाश शर्मा ह किहिन कि बलौदाबाजार के मामला में देवेंद्र यादव की गिरफ्तारी के विरोध आगे भी जारी रही। ये मामला में एनएसयूआई विधानसभा अध्यक्ष सूर्यकांत वर्मा और सतनामी समाज के निर्दोष युवा मन ला सरकार ह फंसाए के काम करत हे, ऐसे आरोप भी प्रदर्शनकारी मन डहार ले लगाए गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।